Good evening, everyone. Good evening, ma'am. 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 Very good evening, ସମସ୍ତଙ୍କୁ। ଆମର ଇଂଲିଶ ର ଡକ୍ଟର ୱେଷ୍ଟ ମେଥଡ ଟା ଥିଲା, ଆଜି ପଢିବା। ଭଲସେ ବୁଝି ନଥିଲା ନା? ଗୁଡ୍ ଇଭିନିଂ। ଆଉ ସମସ୍ତେ ଖାଇ ପିଇକି ଆସିଛ ନା ନାଇଁ? ଆଜ୍ଞା ମ୍ୟାମ୍, ପିଠା ଖାଇଛୁ। ପିଠା ଆଜ୍ଞା ଖାଇଛ? ମ୍ୟାମ୍। ଆଜି ଗୁରୁବାର। ମୁଁ ବି ଆଜି ପିଠା ଖାଇକି ପେଟ ପୁରା ଫୁଲ, ଆଉ କିଛି ଖାଇବିନି ଭାବିଛି। ଆଜି ପୁରା ରାତିରେ ଫାଷ୍ଟିଂ। ଖାଇଥିଲି ଦିନ 1ରୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମତେ ଭୋକ ହେଇନି। ଖାଲି ମ୍ୟାମ୍ ପାଣି ପିଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉଛି। ସେଇ ବା ଖାଲି 2 ବୋତଲ ପାଣି ମୁଁ ସାରି ସାରିଲାଣି କ୍ଲାସ କରି କରି। ତେଲ ଜିନିଷ ଖାଇକି ମ୍ୟାମ୍ ସେଥିପାଇଁ। ହଁ, ତେଲ ନା ନାହିଁ, ଆଜି ତ ଘିଅରେ ହେଇଥିଲା। ଭୋଗ ହଁ ଲାଗିଥିଲା ନା ମାନେ ଘିଅରେ। ସେଇଥିପାଇଁ ତେଲ ଘିଅ। ହଁ, ସେ ଟିକେ ମାନେ ହେଭି କେବେ ଖିଆ ହଉନି ନା ତ। ହଉ। ମୁଁ ରଖିଦେଇଛି ଫ୍ରିଜ ରେ, କାଲି ଗରମ କରି ଖାଇବି, ପହରଦିନ ଖାଇବି, ତା ପରଦିନ ଖାଇବି, ଟିକେ 3-4 ଦିନ ଖାଇବି। କଣ ପାଇଁ ଲାଷ୍ଟ ଗୁରୁବାର ଆଉ ଖାଇବାକୁ ମିଳିବନି, ପୁଣି ଆଉଥରେ 11 ବର୍ଷ। ସେଇଥିପାଇଁ ମ୍ୟାମ୍ ଆଉ। ମଣ୍ଡା ପିଠା ଟା ବାସି ଭଲ ଲାଗେ। ମୁଁ ମଣ୍ଡା ହିଁ ଖାଏନି। ମଣ୍ଡା ହିଁ ଖାଏ, ମୋମୋ କିନ୍ତୁ ଖାଏ। ମୋମୋ ମୋ ଫେଭରେଟ ହେଲା। ମଣ୍ଡା ପିଠା ଖାଏନି, ଖାଲି କାକରା ପିଠା ଖାଏ। କାକରା ଆଉ ଯୋଉ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତି କଣ କଣ ସବୁ କରନ୍ତି, ମୁଗ ବାଲା ଯୋଉ ମୁଗ ପୁର ଭଲ ଲାଗେ ଏଟା, ଆଉ ଚକୁଳି ଇଟଲି ଏଗୁଡାକ ସବୁ ଖାଏ। ମ୍ୟାଡାମ ମଟର ମଣ୍ଡାର ଆଳୁ ପୁର ଭଲ ଲାଗେନି? ହଁ, ମଣ୍ଡାର ଖାରା ବାଲା ଟା ଭଲ ଲାଗେ, ଆଉ କିଛି ନାହିଁ ଭଲ ଲାଗେନି। ଖାରା ବାଲା ମାନେ ଯୋଉଟା ସବଜି ବାଲା ଦିଅନ୍ତି ଷ୍ଟଫିଂ, ସେଟା ଭଲ ଲାଗେ। ଆଜ୍ଞା ମ୍ୟାଡାମ, ସେଇଟା ତ ବଢିଆ ଲାଗେ। ହଁ, ସେଇଟା ଭଲ ଲାଗେ, ସେଇଟା ମୁଁ ଖାଏ। ମ୍ୟାଡାମ ବିରି ପିଠା? ସବୁ ସବୁ ଭଲ ଲାଗେ, ସବୁ। କିନ୍ତୁ ସେମିତି ଆଉ, ମାନେ ବେଶୀ ତ ଖାଇଲେ ମାନେ ଏମିତି ନାହିଁ କି ଯେ ମାନେ ମତେ ଯୋଉ କଣ କହିବି, ଯୋଉ ବିରିୟାନୀ ଭଳିଆ କ୍ରେଭିଂ ଅଛି 24 ଥର ଦେଇଦେଲେ ମୁଁ ଖାଇଦେବି, ସେମିତି ନାହିଁ। ବଟ୍ ହଁ, ଖାଏ, ସବୁ ଜିନିଷ ଖାଏ। ବିରିୟାନୀ ଟା ତମେ ମତେ 3 ମାସ ଦେଲେ ମୁଁ ଖାଇଦେବି। ହଉ, ଠିକ ଅଛି। ପଢିବା ଆମର ଡକ୍ଟର ୱେଷ୍ଟ ମେଥଡ। କଣ ଇଏ ପୁରା ମୁଣ୍ଡ ଖରାପ କରିକି ରଖିଥିଲେ ଆର କ୍ଲାସରେ। ମୁଁ ବି ନିଜେ କନଫ୍ୟୁଜ ହେଇଯାଇଥିଲି। ମୁଁ ଆକ୍ଚୁଆଲି ଭୁଲି ଯାଇଥିଲି କଣଟା ହେଇଥିଲା। ଯେତେବେଳେ ଶୁଣିଲି, ପଢିଲି, ତାପରେ କି ଜାଣିଲି। ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ କୁ ସପୋର୍ଟ କରିଥିଲେ ଡକ୍ଟର ୱେଷ୍ଟ, ଯୋଉଟା କି ସେ ରିସର୍ଚ୍ଚ କରିଥିଲେ, ରିସର୍ଚ୍ଚ ଅନ୍ ଟିଚିଂ ଇଂଲିଶ ଆଜ ଏ ଫରେନ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ। ହଁ, ସ୍କ୍ରିନ୍ ଦେଖା ହଉଛି ନା ସମସ୍ତଙ୍କୁ? ଆଜ୍ଞା Yes, ମ୍ୟାମ୍। ma'am. Yes ଆଜ୍ଞା ମ୍ୟାମ୍। ମ୍ୟାମ୍। Yes, madam. ହଁ, ତ ଟିଚିଂ ଇଂଲିଶ ଆଜ ଏ ଫରେନ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ in India and develop this method as a response to the direct method। ତ ଯେତେବେଳେ ସେ ରିସର୍ଚ୍ଚ କରିକି ଏଟା କହିଲେ, ଲାଷ୍ଟ କନକ୍ଲୁଜନରେ ତାଙ୍କର ଥିଲା, ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଥିଲା କି ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡରେ ଆମେ ଯୋଉ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଟା ପିଲାକୁ ପଢଉଛେ ସେଇ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ହିଁ ପଢେଇବା କଥା। ଦ୍ୟାଟ ମିନ୍ ଡାଇରେକ୍ଟ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ହିଁ ପଢେଇବା କଥା। ଇଂଲିଶ ଯଦି ପଢଉଛେ ତ ଇଂଲିଶ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ପଢେଇବା, ହିନ୍ଦୀ ପଢଉଛେ ହିନ୍ଦୀ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ପଢେଇବା। ସେ ଏମିତି କହିନାହାନ୍ତି କି ସବୁ ଗୁଡାକୁ ତମେ ଇଂଲିଶରେ ହିଁ ପଢେଇବ, ଏଇଟା କହିନାହାନ୍ତି। ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡର ମାନେ ହଉଛି ଟାର୍ଗେଟ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଯୋଉ ଆମେ ପଢୁଛେ, ସେଇ ଟାର୍ଗେଟ ଲାଙ୍ଗୁଏଜକୁ ଆମେ ଟାର୍ଗେଟ ଲାଙ୍ଗୁଏଜକୁ ଟାର୍ଗେଟ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ହିଁ ବୁଝେଇବା। ଆଉ କିଛି ବାଇଲିଙ୍ଗୁଆଲ ବା ମଲ୍ଟିଲିଙ୍ଗୁଆଲ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ୟୁଜ କରିବା ନାହିଁ। ବାସ୍ ଏଇଟା ହଉଛି ମେନ୍। ତ ଡକ୍ଟର ୱେଷ୍ଟ ଯେତେବେଳେ ସେ ରିସର୍ଚ୍ଚ କରିଥିଲେ ଅନ୍ ଟିଚିଂ ଇଂଲିଶ ଆଜ ଏ ଫରେନ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ and develop this method as a response to the direct method, and ସେ କଣ କରିଥିଲେ ନା, ଟିଚର should teach, ଟିଚର କେମିତିକା ପଢେଇବା କଥା, ରିଡିଂ ସ୍କିଲ୍ ଉପରେ ବେଶୀ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଦବା କଥା। ଏଇଟା ହିଁ ତାଙ୍କର ମେନ୍ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଥିଲା, କି ଟିଚର ରିଡିଂ ସ୍କିଲ୍ ଉପରେ ବେଶୀ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଦେବା କଥା, ବା ଗୋଟେ ଚାଇଲ୍ଡର କେମିତି ରିଡିଂ ଟା ଭଲ ହବ, ଭଲସେ ସେ ପଢି ପାରିବ, ତା ଉପରେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଦେବା କଥା। ଆଉ ସେ ଫୋକସ କଲେ ନାହିଁ ସ୍ପିକିଂ, ରାଇଟିଂ, ଲିସନିଂ ଉପରେ। ଏଇଟା ହିଁ ତାଙ୍କର ସବୁଠୁ ବଡ ଡିମେରିଟ।
कि केवल रीडिंग को देखिदेले केमिति हबो तमर आउ बाकी तक जो 3टा स्किल अछि कहिथिली कोन कोन के कहबो सीरियली listening, speaking, reading, writing. हाँ रीडिंग एंड राइटिंग तो स्पीकिंग राइटिंग और लिसनिंग को से कोन कले फोकस कले नै जोडा कि तांकर बहुत बड़ा डिमेरिट तो यांको अनुसार कोन ना ओरल आ गोटे होची कोन साइलेंट दुईटा मेथड रे ताको आमे पढेबा बा जो रीडिंग करेबा ओरल आ गोटे साइलेंट ओराली जदि से पढ़िबो बा आमे जोटा कहूचे उच्च पठन लाउड रीडिंग जदि से पढ़िबो ताले कि तार कोन ना सबु जो पढ़िबार स्किल टा सबु प्रोनाउंसिएशन वर्ड रो करिवार स्किल टा सेंटेंस को प्रोनाउंस करिवार स्किल टा बढ़ी आ डिमेरिट्स अछि कहबी भयंकर डिमेरिट्स आंकर हला तमर जो कहिथिली 2280 वर्ड्स टा मेजरली वोकाबुलरी को से कोन करथिले चारटा कैटेगरी डेवलप करथिले जोडा कि मु कहिथिली जनरल रे तमर आसुची एक्सीलेंट ब्यूटीफुल थैंक यू एमती का वर्ड कॉमन रे आसुची तमर सॉरी एसेंशियल वर्ड रे आसु हां कॉमन एनवायरमेंटल आसुची पेंसिल टेबल पेन एसेंशियल आसुची तमर दैट इन द एंड कहि परबा आ जो स्पेसिफिक वर्ड रे आसुची तमर एनवायरमेंटल वर्ड रे आसुची प्लांट पार्क स्ट्रीम एवडा को सब आमे कोन एटा सब बेले यूज करूचे नै एई भला एटा तुमको मु कहिथिली एसेंशियल निहाती दरकार कॉमन एमती एमती रैंडम आमे यूज करछे पेंसिल रे देलु टेबल काहे चेयर टा काहे हैला आ जनरल वर्ड्स माने कोन ना एक्सीलेंट ब्यूटीफुल थैंक यू जनरल माने हम जतलो पढुचे जनरली माने एमती थैंक यू वर्ड टा तमे कोन 5-6 दिन थरे यूज करछो नाही 2 दिन थरे न तो दिन को थरे यूज करछो बट जो कॉमन वर्ड टा तमे दिन रे 4-5 थरे यूज करछो सेटा ही होता डिफरेंस आ एसेंशियल माने निहाती दरकार जदि इन लागिबनी द लागिबनी ताल केमती हबो सेंटेंस टा हबो कि भलो से सुना जीवनी बुझा पड़िबनी आ स्पेसिफिक माने केतेबेल जोटा हम यूज करूचे केबे केबे एति की बुझिबालो समस्ते एबे किछ डाउट अछि नथिबो ना कोन कहूछ आगे मैम बुझिपार प्रिंसिपल देखो प्रिंसिपल होची ग्रामर इज टॉट इंडक्टिवली हैला ये गोटे माने भयंकर बाबू ये कोन कहउछंती इंडक्टिवली पढिबा हो ग्रामर टा को तुम इंडक्टिवली पढला डिडक्टिवली के पढिबो डिडक्टिवली तो पढिबा कथा इंडक्टिव माने कोन तमे एग्जांपल दे देबो रूल बाहर कर देबो पिला तबे रूल एग्जांपल करेबनी केमती हबो इंडक्टिव एग्जांपल टू रूल डिडक्टिव रूल टू एग्जांपल एग्जांपल आमे दबा ताको आमे कोन करिबा एलाबोरेट करले सिना से रूल्स टा बाहर करबनी जे तमे लिखि देबो नाउ आई एम प्लेइंग बैडमिंटन तापरे भी रूल बाहर कर एटा को रूल रे अछि तमे ताको बतेइबो ही नै कि आईएनजी फॉर्मेट लागिले एटा प्रेजेंट रे हबो तमे ताको किछ डिस्कशन करिवो ना कि प्रेजेंट न हबो जदि कहिबो कोन कहिबो ना आईएनजी लागि जे तमे कोन मबे कामटा करूची एबे कंटिन्यू चली जी ताहले एटी कोन हबो एमे सिना बुझेले लास्ट से कंक्लूजन टा बाहर करिवो तमे ताको सडन दे देबो लाइन टा कहिबो एबे रूल्स बाहर कर कि कोन से पंडित बाहर कर देबो बुझिबाला कथाटा एलाबोरेट कर नथिले एटा ही तांगर प्रॉब्लम थिला डिडक्टिव मेथड को यूज कर नथिले खाली इंडक्टिव दैट टू बी एलाबोरेट करले नाही तापर असला कोन कन्वर्सेशन प्रैक्टिस कंट्रोल्ड एनवायरनमेंट माने कहिबा कथा जोडा एनवायरनमेंट रे यूज हबो सेही जिंस को तमे प्रैक्टिस करो देखो गोटे वर्ड टा जदि फैमिलियर अछि ना ताहले आमे ताको भल से प्रोनाउंस करि परबा जेमति एबे मु तुम मानको जो लाइन गुडा को प्रोनाउंस करूची बा वर्ड गुडा को प्रोनाउंस करि कि बुझौची एटा मु रेगुलर मु 2 को 3टा 4टा क्लास करूची तो मु सेते बेले कोन सेही एबे देखो एबे मु तुमको एटा पढेइली या परे मु आ गोटे क्लास नेबे सेटा पढेइबी तापर आ गोटे क्लास नेबे सेही जिंसडा को पढेइबी इंग्लिश पढेइबी ताहले मोर एटा प्रैक्टिस हबो ना नै कॉमन एनवायरमेंटल वर्ड रे आसिला एबे जानि परला कथाटा सेही भला जदि आमे ताको करिबा ताहले तार कोन मन रहिबो बा आमे ताको से भल से एटा को पढि परबो बोली कहा जायछि तांगो एटा प्रिंसिपल कि फैमिलियर वर्ड सहित ही आमे ताको पाठ पढेबा नुआ नुआ वर्ड से को सिखेबानी जेमति कि हिलारियस सिखेबिनी फनी सिखेबी तुमको तो हिलारियस वर्ड माने भी तो सेया बट तमे जानिबोनी केमति का मेमोराइजेशन एंड मिमिकिंग कॉमन कोन कहा गला आमे जानि जे कि मेमोराइजेशन आ गोटे मिमिकिंग कॉमनली समस्त यूज करंती जेमति कि मु तुमको पढौछि हला एटा कोन लिखाइछि मेमोराइजेशन एंड मिमिकिंग आर कॉमन इन लैंग्वेज लर्निंग एबे मु तुमको एटा पढैली तुमको कहिली पिला माने पढिलो
तो मु जेमितिका पढ़ी तुमे सब नकल कल मिमिकिंग कल मेमोराइजेशन तुमे मन रखिल बोली तो मिमिकिंग कर पाल मिमिकिंग करने भी तुम मेमोराइजेशन दरकार तुम जो भलसे शुणुव माइंड रे बुझीब ताले कि तुम मिमिकिंग कर परिबो नल कर परिबो कि नहीं तो एटा तो कॉमनली हम यूज करूचे एटा होछ तांगर आउटे प्रिंसिपल मेमोराइजेशन और मिमिकिंग सब बळे यूज हुए हेलो कौन कहलो हेलो हाँ हाँ मैम नमस्कार नमस्कार मैम मु मेडिकल आसचे आपण टे फांका है मते टे अलगा बेले क्लास कर दे टे देखिबा के समय हबो कहबे ठीक अछि अपन मेडिकल मेडिकल काम हाँ हाँ ठीक अछि सेना मु आपण मेसेज करथले टे ओ अच्छा ठीक अछि ओके तो मेडिकल कामटा इम्पोर्टेंट तमे आगे जाओ से पर देखो ମୁଁ ଆସିଲିଣି 8 ଦିନ ହେଲା ବାପାଙ୍କ ଦେହ ଟିକେ ସିରିୟସ୍ ହେଇଯାଇଛି ତ ଏଇନା ଟିକେ ଓକେ ଅଛି ସେଇନା ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ କହିବି ବୋଲି ଆଉ ଭୁଲି ଯାଇଥିଲି ସାର୍ଙ୍କୁ କହିଥିଲି ସାର୍ କହିଛନ୍ତି ନାହିଁ ମୁଁ ଆଉ ଜାଣିନି ଏଇନା ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ କହିଦେଲି ଆଉ ओके ओके ठीक अछि तमे आगो सेपड़े देखो केमती ठीक हे जानतु सब भलो हो ओके ओके मैम रखुଛି हाँ हाँ गुड नाइट गुड नाइट तो पिला माने हमें कौन कहउथिले कि खाली हाँ मिमिकिंग कथा मु से पॉइंटटा सरला हैला आउ कोन ना डॉक्टर वे सबले कहिले तमे पिला खाली पढ़ै दियो पिला को पढ़ै दबो माने कोन ना से जदी रीडिंग करी सिखिला ताले हमें कहबा तार लैंग्वेज टा बहुत भलसे से सिखि गला माने एटा की पागल एटा गोटे ठीक कि रे मते कहलो एटा ठीक कि तुमे इटु भाबी पारुच से खाली रीडिंग को इंपोर्टेंस दउचंती ना से ग्रामर रूल को इंपोर्टेंस दउचंती ना से ईच एंड एवरी वर्ड रो मीनिंग को बुझुची ना से स्लो लर्निंग सॉरी जोटा कोन कहंती साइलेंट रीडिंग करूची ना तार अंडरस्टैंडिंग कैपेसिटी अछि ना से क्वेश्चन आंसर करि पारुची ताको लाइन टू लाइन बा वर्ड टू वर्ड मीनिंग बुझो न कीवर्ड्स तार नाही अंडरस्टैंडिंग नाही तार केमते हो म्यूट रखो कि अनम्यूट करिच म्यूट रखो प्लीज बुझी पारला समस्त पिला माने मु कोन कहली खाली रीडिंग ऊपर से माने इंपोर्टेंस देले खाली रीडिंग ऊपर ना अंडरस्टैंडिंग से थिला ना माने गोटे वर्ड तमे मीनिंग टा बुझी पारुनो ताहले से सेंटेंस टाइ तमे बुझी पारिबोनी ना तो को टेंस रे अछि ग्रामर रूल तमे ते जानिनो ता आईएनजी माने बे से पिलाटा कामटा करूची ईडी माने ऑलरेडी हे गलानी विल बी साइल बी माने ऑलरेडी हबो आगु माने फ्यूचर रे सेटा अछि तमरो टाइम रे अछि तो तुमे जदी रूल्स जानिनो ग्रामर रो तुमे जदी वोकाबुलरी रो मीनिंग जानिनो ताहले तुमे केमतिका पाठ पढिबो सब जाक स्किल तो डेभलप हेलानी एटा ही तांकर गोटे प्रॉब्लम एतबाई से कौन कले नोट ओवरलोडेड विथ ग्रामर रूल्स से पई से कहिथिले प्रीवियस क्लास रे मते जने कहिथिलो मैम टीचर रिक्वायर्ड कि नो टीचर रिक्वायर्ड माने पडुची से क्लास रे अछि जी जोडे कहथिले मेरिट्स रे आसला नो टीचर रिक्वायर्ड आ देखो एट लिखा है टीचर शुड रिक्वायर्ड टू एक्सप्लेन मीनिंग एबे बुझी पारला कथाटा कोन पई मु भी कंफ्यूज थिली सेटा मोर भी असुविधा हेथिला तो एठी कोन ना कुहा गला कि टीचर को दरकार नहीं कोन पे ग्रामर रूल तो पढ़िया दरकार नहीं तुमको किछि से वर्ड रो मीनिंग भी बुझेलेनी ताहले किछि और टीचर को आवश्यकता नहीं बोली कुहा गला जोटा कि एटा मेरिट्स रे जाउची आ एटा ही तांकर आउरी गोटे सबुडु बड़ मेरिट डिमेरिट्स जदि टीचर रहिबेनी तुमको ए सब जिंस बुझेबेनी केबे तुमे कंप्लीटली गोटे लैंग्वेज को सिखि परिबो नाही एटा ही थारा प्रॉब्लम बुझी पारला समस्ते आउ देखो लिखा है स्पीकिंग राइटिंग एंड लिसनिंग को एटा तांकर मैम डिमेरिट से इग्नोर हेलो करथिले नहीं मैम सेदिन मोर जो क्वेश्चन थिला जे कि नो टीचर हम्म रिक्वायर्ड एटा मेरिट रे केमति जाउची एटा मोर सेदिन क्वेश्चन टा थिला हाँ सेटा ही मु कहिली मेरिट रे एथि पई गला वेस्ट मेथड अनुसार डॉक्टर वेस्ट मेथड अनुसार से खाली रीडिंग को देले इंपोर्टेंट ताहले टीचर को कोन रहिला दरकार सेटा से पई मेरिट ना कि टीचर दरकार नाही बोली इथरे टीचर दरकार नाही मेरिट ताले तमे लेखिबो लेखिले किछि भूल हबनी ताको डीमेरिट रे भी लेखा जिवो कि टीचर रिक्वायर्ड बोली बुझी पाला कथाटा देखो एबे क्लासरूम रे तुमे माने निजे निजे पढुच तो मोर किछि रिक्वायरमेंट अछि अच्छा हो छाड़ एबे सुनो एबे मु तुमनको क्लास नउची जदि क्लास न नेली किछि गोटे असुविधा हला ताहले तुम निजे पढिबो कि नहीं पढि पारिबो ना ताहले तो टीचर को तो रिक्वायरमेंट नाही किंतु तुमे एइटा भी मन भीतर भाबिबो नाही मैम थिले टिके आउ टिके भलसे पढि थांते केमती जे टीचर न कि आमे केमती पाठ पढिबा टीचर नाहंती
ଏବେ ବୁଝିପାରୁଛ ଡୁଆଲିଷ୍ଟିକ ଆସିଗଲା। ଯଦି ଡିପଲି ପାଠ ପଢାଇ ଥାନ୍ତା ତାହେଲେ ଟିଚର ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ଏ ତ ଡକ୍ଟର ବେଷ୍ଟ କହିଲେ ଖାଲି ରିଡିଂ କରେଇ ଦିଅ, ତ ରିଡିଂ ତ ପିଲା ଅଟୋମେଟିକଲି କରିଦବ, ଘରେ କରିପାରିବନି, ଆସିକି ଆଣିକି ଦେଖେଇଲା ଘରେ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ କରିଦେବେ, କାହାକୁ ଗୋଟେ ବତେଇ ଦେଲା କି କେମିତି ହବ ଏଇଟା ଟିକେ ବତେଇ ଦିଅ, ଏଇଟା କଣ ଲେଖା ହେଇଛି ପଢିଦେଲେ ଆରାମସେ। ଟିଚର ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ କଣ ରହିଲା ଏଇଠି ଆଉ? ଏବେ ଜାଣିପାରିଲ? ତମେ ଯୋଉଟା କହୁଛ ମୁଁ ବୁଝିଲି, ବଟ୍ ମୁଁ ତମକୁ ବୁଝେଇଲି, ହେଲା କି ନାଇଁ? ବୁଝିଲ କି ନାଇଁ? କିଏ ପଚାରୁଥିଲ? ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ତ ଏଇ ଜିନିଷଟା ମୁଁ କହିଥିଲି, ଏଇଟା ସରିଥିଲା। କେତିକି ସରିଥିଲା ରେ ଆର? ଭୁଲି ଯାଇଛି କେତିକି ସରିଥିଲା। ଏତିକି ବୋଧେ ସରିଥିଲା ନା କଣ? ଏଇଟା ଷ୍ଟାର୍ଟ ହବ ବୋଧେ କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଟିଚିଂ। ହଁ ମ୍ୟାମ୍ ଏଇଟା ଷ୍ଟାର୍ଟ ହବ। ଆଚ୍ଛା, କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଟିଚିଂ, ଏଠି କେବଳ ଆସିଲା କମ୍ୟୁନିକେସନ କଥା, ତ ଆରାମସେ ଲେଖିପାରିବ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଆମେ ତ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଶିଖିଲେ ନିହାତି ଭାବରେ ଲିସନିଂ, ସ୍ପିକିଂ, ରିଡିଂ ଆଣ୍ଡ ରାଇଟିଂ ଚାରିଟା ଯାକ ସ୍କିଲ୍ ଆମର ଡେଭଲପ ହେବା ଦରକାର, ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଡେଭଲପ ହେବା ଦରକାର। ଆମକୁ ଗ୍ରାମାର ଜଣାଥିବା କଥା, ଭୋକାବୁଲାରି ଜଣାଥିବା କଥା, ପ୍ରୋନାଉନ୍ସିଏସନ ସ୍କିଲ୍, ପଞ୍ଚୁଏସନ ମାର୍କ, ସବୁ ଜିନିଷ ଆମକୁ ଜଣାଥିବା କଥା। ବଟ୍ ଯଦି ଆମେ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଟା ଗୋଟେ ଶିଖିଲା ପରେ ଆମେ ଯଦି ୟୁଜ ଟୁ ରେ ଆଣିପାରୁନେ ବା ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କରିପାରୁନେ କି କମ୍ୟୁନିକେଟ କରିପାରୁନେ ଡେ ଟୁ ଡେ ଲାଇଫରେ, ତାହେଲେ କେମିତି ହବ? ଯଦି କିଛି ଭୁଲ ରହିଯାଏ ଭିତରେ ତାହେଲେ ତାକୁ ଠିକ ଆମେ କରେଇ ପାରିବା ନାହିଁ, ସେଟା ଭୁଲଟା ହିଁ ଲାଇଫ ଟାଇମ ରହିଯିବ। ତମେ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ କରିପାରିବନି କାହାର ଇମୋସନ, ଫିଲିଙ୍ଗସ୍, ଆଇଡିଆ, ନଲେଜ, ଇନଫର୍ମେସନ, ଆୱାରନେସ ସେୟାର ହବ ନାହିଁ ଯଦି ତମେ କମ୍ୟୁନିକେଟ କରିବନି। ଲାଙ୍ଗୁଏଜ ଟା ଆମେ ଶିଖୁଛେ କଣ ପାଇଁ? ତମେ ସେଥିରେ କମ୍ୟୁନିକେଟ କରିବ ନା, ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଫିଲିଙ୍ଗସ୍ କୁ ବୁଝିବ କି ତମ ଫିଲିଙ୍ଗସ୍ କୁ ସେମାନେ ବୁଝିବେ, ଇଣ୍ଟରାକ୍ଟ କରିବ, ସେଥିପାଇଁ ତ କମ୍ୟୁନିକେସନ ଆମେ କରୁଛେ। କମ୍ୟୁନିକେସନ ଅଲୱେଜ ଟୁ ୱେ ପ୍ରୋସେସ। ବୁଝିପାରିଲ ସମସ୍ତେ? Communicative approach is that language is learned as at its best when the learner's attention is on meaning rather than its form. ଏବେ ଦେଖ, ମୁଁ ତୁମକୁ ଏମିତି ଭାବରେ ବୁଝେଇଦେବି, ମୋଲ୍ଡ କରିଦେବି କି ତୁମେ ବୁଝିଦବ, କିନ୍ତୁ ତୁମେ ସେ ଯୋଉ ଲାଇନ ଟା ପଢିକି ତମ ପାଇଁ ବୁଝିବା କଷ୍ଟକର ହେଇଯିବ। କଣ କହିଲି ପଏଣ୍ଟ ବୁଝିପାରିଲ? ଲାଇନ ଟା ପଢିଲ ମୁଣ୍ଡଟା ପୁରା ଘୁରେଇ ଯିବ, କିନ୍ତୁ ସେଇ ଲାଇନ ଟାକୁ ଯଦି ମୁଁ ତୁମକୁ ବୁଝେଇଦେବି ତାହେଲେ ତମେ ଭଲସେ ବୁଝିପାରିବ। ତ ଏଇଠି କମ୍ୟୁନିକେସନ ବେଶୀ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ରହିଲା ୟା ତମେ ରିଡିଂ କରିକି ନିଜେ ଭଲସେ ବୁଝିପାରିଲ? କହିଲ କାହାର କମ୍ୟୁନିକେସନ ନା ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ? ମ୍ୟାଡାମ। କମ୍ୟୁନିକେସନ। ଏବେ ବୁଝିପାରିଲ କଣ ପାଇଁ କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଦରକାର? ହେଲା, ବହୁତ କିଛି ୱାର୍ଡସ୍, ବହୁତ କିଛି ସେଣ୍ଟେନ୍ସ ଆମର ଏମିତି ଥାଏ ଯେମିତି ବୁଝା ପଡେ, ସେଟାକୁ ମୁଁ ତମକୁ ବୁଝେଇଦେବି ଯଦି ଭଲସେ ନିଜର ମଦର ଟଙ୍ଗ ରେ କି ବାଇଲିଙ୍ଗାଲ ମେଥଡରେ କି ହିନ୍ଦୀ ଯୋଉଥିରେ ବି, ତମେ ଭଲସେ ବୁଝିପାରିବ। ଯଦି ତମକୁ ଇଂଲିଶ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ବି ବୁଝେଇବି କିନ୍ତୁ ଅଲଗା ଭାବରେ, ମାନେ ଏମିତି କି ଏଇ ସେଣ୍ଟେନ୍ସରେ ହିଁ ବୁଝେଇବି, ତାହେଲେ ବି ତମେ ବୁଝିପାରିବ, କିନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ ଏକା ସେଣ୍ଟେନ୍ସ ଟା ଏକ୍ସାକ୍ଟ ଯୋଉ ୱାର୍ଡ ଟା ଲେଖା ହେଇଛି ତମେ ବୁଝିପାରୁନା, ଏଟା ହଉଛି ଅସୁବିଧା। ସେଥିପାଇଁ ଆମର କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଅଛି ଆପ୍ରୋଚ। It is based on the idea that learning language successfully comes through having to communicate real meaning. Communication କଲେ ସିନା real meaning ଟା ଜାଣା ପଡିବ, ତମର synonyms ୟୁଜ କରିକି ମୁଁ ତୁମକୁ ବତେଇବି। ବୁଝିପାରିଲ? ଏଟା ହଉଛି features. No systematic pattern is attempt in structural term, বা ଆମର ତମର କିଛି systematic ଦରକାର କି ଏଥିରେ? ମାନେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ତୁମକୁ ବୁଝଉଛି ମୋର ଏମିତି କ୍ରାଇଟେରିଆ ଅଛି କି ମୁଁ କେବଳ ତମକୁ ଦିଟା ଲାଇନରେ ହିଁ ବୁଝେଇବି, କମ୍ୟୁନିକେସନ ସ୍କିଲ୍ ଆପ୍ରୋଚ କରିକି ନେବି, ଏମିତି କିଛି ଅଛି? ନାହିଁ। ମୁଁ ତୁମକୁ ଯଦି ଟିକେ ଡିଫିକଲ୍ଟ ଅଛି ତାହେଲେ ଟିକେ ଅଧିକ ବୁଝଉଛି ଭଲସେ, ଯଦି ନାହିଁ ଦି ତିନିଟା ଲାଇନରେ ବୁଝଉଛି, ତ ୟାର କିଛି କ୍ରାଇଟେରିଆ ବା ବାଉଣ୍ଡରୀ ନଥାଏ କି ତମେ ପର୍ଟିକୁଲାର ଏମିତି ଏମିତି ୱାର୍ଡ ଗୁଡାକ ୟୁଜ କରିବ ଆଉ ପର୍ଟିକୁଲାର ଏ ଲାଇନରେ କହିବ, ଏତିକି ଲାଇନରେ। The communicative lesson is woven round, कौन लिखी जी, set of activities which is involve text of different kinds. ଛାଡ଼, ପଏଣ୍ଟ ଟା କାଟିଦବ ହେଲା, ପଏଣ୍ଟ ଟା କାଟିଦିଅ, ଏ ପଏଣ୍ଟ ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଲେଖିଦବ କଣ? It is easy to communicate, ନାଇଁ it is easy to use, କଣ ନା communicative approach for every kind of teacher, every kind of human, ଯିଏ କି ଏଟା ୟୁଜ କରିକି actual meaning ଟା, real meaning ଟା ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ବୁଝେଇ ପାରିବ। ଏମିତି ମାନେ ନାହିଁ କି ଯେ କେବଳ ତୁମ ଟିଚର ହିଁ ଏ ଜିନିଷଟା ବୁଝେଇବେ କଣଟା ଲେଖା ହେଇଛି,
ସେଇ ଯୋଉ ଲାଇନ ଟାକୁ ପଢିକି ଆହୁରି ବହୁତ ଲୋକ ତମକୁ ବୁଝେଇ ପାରିବେ। ତ ବୁଝିବାଟା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ଇଜ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଇନ ଦିସ୍ କେସ୍। ତ ଏଇଠି କଣ କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଆପ୍ରୋଚ ଆମେ ୟୁଜ କରିକି ଆମେ ସେଇ ଲେସନ ର ସମରାଇଜ ବା ସେଇ ଷ୍ଟୋରୀର ସମରାଇଜ ଟା ବୁଝିପାରୁଛେ। ତ ଆମର ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ କାପାସିଟି ଏଠି ଆସୁଛି। ଆମର ମେନ୍ ଫୋକସ ଆମେ କେମିତି ଭଲସେ ବୁଝିବା, ବାକି ସେ ଟିଚର ବୁଝାନ୍ତୁ କି ଆଉ ଯିଏ ବି ବୁଝାନ୍ତୁ, ତାର ଫିଚର ହଉଛି କଣ କି ବୁଝିବା, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ କରିବା, ମାଇଣ୍ଡରେ ଷ୍ଟୋର କରିକି ରଖିବା। କେମିତିକା, ତୁମେ ବୁଝିଲେ ସିନା ମାଇଣ୍ଡରେ ଷ୍ଟୋର କରିବ, ତାହେଲେ କି ତୁମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ବୁଝେଇ ପାରିବ। ମୋର ଯେମିତି ଗୋଟେ ସବୁବେଳେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଥାଏ, ମତେ ଷ୍ଟାର୍ଟିଂ ୱାର୍ଡ ମନେ ପଡେନି। ମାନେ ଏକ୍ସାମ ଦଉଥିବି, ଅନଉଥିବି ଉପରକୁ, ଅନଉଥିବି ଫ୍ୟାନ କେତେଟା ବୁଲୁଛି, କଣ ହେଇଛି, କଣ କେତେ ଟାଇମ ହେଲାଣି, କଣ ହେଲାଣି, ମତେ ମୁଁ ଖାଲି ଜଗିଥିବି ସ୍କୁଲ ଟାଇମରେ ହେଲା, ମୁଁ ଖାଲି ଜଗିଥିବି ମତେ କିଏ ଗୋଟେ ଷ୍ଟାର୍ଟିଂ ୱାର୍ଡ ଟା ବତେଇବ, ଯାହାର ଆନ୍ସର ର ଷ୍ଟାର୍ଟିଂ ୱାର୍ଡ କଣ ଥିଲା। ତମର ମନେ ଅଛି ସ୍କୁଲ ଟାଇମରେ ନା, ତମର ଇଂଲିଶରେ ଯାହା ଟିଚର ଲେଖେଇଛନ୍ତି ତମକୁ ସେଇଟା ହିଁ ଲେଖିବାକୁ ପଡିବ, ହଁ କି ନାଇଁ? ମନେ ପଡେନି, କେବେ ବି ୱାର୍ଡ ଟା ମନେ ପଡିବନି। ସେ ୱାର୍ଡ ଟା ଯିଏ ବତେଇଦବ, ମୁଁ ତାକୁ କହିଥିବି ତମକୁ ଗୋଟେ ଡେରି ମିଲ୍କ ଦେବି, ତୋର ଜୋତା ପୋଲିସ କରିଦେବି, ଏମିତି ସବୁ କାମ ଗୋଟେ ମୁଁ ହରକତ କରେ ହେଲା। ତତେ କିଛି ବି ଗୋଟେ କିଣିଦେବି ତା ପାଇଁ, କଣ ଗୋଟେ କରିଦେବି, କିଛି ନା କିଛି ଗୋଟେ କରିଦେବି, ସବୁ କରିଦେବି ତୋ ପାଇଁ, ତୁ କିନ୍ତୁ ପ୍ଲିଜ ଦୟା କରିକି ମତେ ୱାର୍ଡ ଟା ବତା। ଫାଷ୍ଟ ୱାର୍ଡ ମୋର ଜଣା ପଡିବ, ତାପରେ ମୁଁ ଲେଖି ଚାଲିବି, ସବୁ ଘୋଷ ଦେଇଥିବି, ଫାଷ୍ଟ ୱାର୍ଡ ଟା ହିଁ ମନେ ପଡେନି। ସେଇଟା ହିଁ କରିବା କଥା ନୁହଁ। କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଆପ୍ରୋଚ ୟୁଜ କରିକି ହିଁ ପିଲାକୁ ଲେଖେଇବା କଥା, ବୁଝେଇବ ବି ସେଇଭଳିଆ, ଲେଖିବ ବି ସେଇଭଳିଆ। ଏବେ ଯଦି ମୁଁ ତମକୁ କହିବି ପିଲାମାନେ ଏଇ ଲାଇନ ଟା ହିଁ ତମେ ଲେଖିବ, ଆଉ କିଛି ଲେଖିବନି ଆ ଛଡା, ତମେ ଏବେ କ୍ଲାସରୁ ସମସ୍ତେ ଲେଫ୍ଟ ହେଇଯିବ, ମୁଁ ଜାଣିଛି, ଯଦି ମୁଁ ଏମିତିଆ କହିବି। ହବ କି ନାଇଁ? ନିଜେ ବୁଝିବ, ନିଜର ଯୋଉଟା ମାଇଣ୍ଡରେ ପଶିଲା ତାକୁ ଏକ୍ସପ୍ଲେନ କରିକି ଲେଖିବ। ଏଇଟା ହିଁ କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଆପ୍ରୋଚ କହୁଛି। ବୁଝେଇବ, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ କରିବ, ମେମୋରିରେ ରଖିବ, ଲେଖିବ। memorization, retention, recognition, implementation, ଏଇଟା ବୁଝି ୱାର୍ଡରେ କହିଲି ହେଲା। ବେସିକ ପ୍ରିନ୍ସିପଲ। ମ୍ୟାମ୍ ହ୍ୟାଲୋ ୟେସ୍ ୟେସ୍ କୁହ। ମ୍ୟାମ୍, ମୋର ଜାଣିବାର ଥିଲା କି ପେଡାଗୋଜି ଆଉ ଯୋଉ ସାଇକୋଲୋଜି, ଏଇ ଦିଟା ଭିତରେ ଡିଫରେନ୍ସ କଣ ଅଛି ଜାଣିବାର ଥିଲା ଏଇଟା। ପେଡାଗୋଜି ଆଉ ସାଇକୋଲୋଜି, ସାଇକୋଲୋଜି ମାଇଣ୍ଡ ସହିତ ରିଲେଟେଡ, ପେଡାଗୋଜି ଆଜ୍ଞା। ଆକ୍ଟିଭିଟି ସହିତ ରିଲେଟେଡ। କହିବାକୁ ଯଦି ଗୋଟେ ୱାର୍ଡରେ ତମେ ଭାବିବ, ଗୋଟେ ତ ଚାଇଲ୍ଡର ପେଡାଗୋଜିର କୁହ। ପେଡାଗୋଜିର ସ୍କୋପ ଭିତରେ ସାଇକୋଲୋଜି ଯାଉଥାଏ ନା ସାଇକୋଲୋଜିର ସ୍କୋପ ଭିତରେ ପେଡାଗୋଜି ଇନଭଲ୍ଭ ରହିଥାଏ? ଦିଟା ଯାକ ନା ଇଣ୍ଟର ଦୁହେଁ ରିଲେଟେଡ। ଡିଫରେଣ୍ଟ? ନାଇଁ, ହଁ ଦିଟା ଡିଫରେଣ୍ଟ, କିନ୍ତୁ ଦିଟାକ ଇଣ୍ଟର ରିଲେଟେଡ। ଗୋଟେ କଏନର ଦୁଇଟା ସାଇଡ ବି ଆମେ କହିପାରିବା, ବୁଝିପାରିଲ? ତୁମେ ଯଦି ସାଇକୋଲୋଜିକାଲି ଗୋଟେ ପିଲାକୁ ତୁମେ ସେତେବେଳେ ବୁଝିବ ଯେତେବେଳେ ତମ ମାଇଣ୍ଡ ଟାକୁ ତୁମେ ପଢି ପାରିବ। ଚାଇଲ୍ଡ ପେଡାଗୋଜି ଆମେ ପଢୁଛେ ନା, ତମର ସିଡିପି ପଢୁଛେ ନା ଚାଇଲ୍ଡ ପେଡାଗୋଜି, ତ ଆଜ୍ଞା କେତେବେଳେ ଆଜ୍ଞା। ବୁଝୁଛ ତା ମାଇଣ୍ଡ ଟାକୁ ଫାଷ୍ଟ ବୁଝୁଛ ନା। ତ ମାଇଣ୍ଡ ଟାକୁ ତମେ ବୁଝିବ, ଆକ୍ଟିଭିଟି ଦେଖିବ, ତାହେଲେ କି ତମେ ତାର ପେଡାଗୋଜି ଟା ବୁଝିପାରିବ। ଆକ୍ଟିଭିଟି ମାନେ ମାଇଣ୍ଡ କୁ ପଢିବା ସାଇକୋଲୋଜି, ତାର ଆକ୍ଟିଭିଟି କୁ ସେ ଅନୁସାରେ ତମେ ତା ମାଇଣ୍ଡରେ ତାର ଅଛି କି ସିଏ ଏବେ ନିହାତି ଭାବରେ କାନ୍ଦିବ, ଯଦି ସେ କାନ୍ଦିଦେଲା ତାହେଲେ ତମେ ଜାଣିଦେଲ କି ମୁଁ ତ ଜାଣିଥିଲି ଏଟା ସେ କାନ୍ଦିବ, ଆଉ ତା ସାଇକୋଲୋଜି ସେଇଆ କହୁଥିଲା। ଆଉ ବୁଝିପାରୁଛ କଥାଟା? ତ ତମେ ସାଇକୋଲୋଜି ପଢିଲା ପରେ ଆଜ୍ଞା ତମେ ଜାଣିଦିଅ କି ସେ ଆକ୍ଟିଭିଟି କଣ କରିବ। ଯେମିତି ମୁଁ ତୁମକୁ କହିଛି ଏତିକି ଷ୍ଟେପ, ମୁଁ କେମିତି ଜାଣିଛି ଗୋଟେ ପିଲାଟା ଲେଫ୍ଟ ସାଇଡ ର କଡ ଲେଉଟଉଛି, ଲେଫ୍ଟ ସାଇଡ ର କଡ ଲେଉଟେଇବ, କେବେ ବି ସେ ରାଇଟ ସାଇଡ ର ଲେଉଟେଇବ ନାହିଁ। 90% ମୁଁ କହୁଛି, 10% ନୁହଁ, 90%। ତୁମେ ଏଟା କେମିତି ଜାଣିଲି? ଅଟୋମେଟିକ କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି, ବହିରେ ଲେଖା ହେଇଛି ନା? ତ ମୁଁ ତ ନିଜେ ରାଇଟ ସାଇଡ ରେ ଓଲଟେଇଛି, ମୁଁ ନିଜେ ରାଇଟ ସାଇଡ ରେ ଓଲଟେଇଛି, ତାହେଲେ କେମିତି ହେଲା? ଲେଫ୍ଟ ସାଇଡ ରେ ତାର କଥା କହୁଛି ସେଇଆ କି ସେ ଲେଫ୍ଟ ସାଇଡ ରେ ଓଲଟେଇବ। ଆଉ ହାମ୍ବୁଡିବା ଆଗରୁ ସେ ଫାଷ୍ଟ କଣ କରିବ? ପେଟେଇବ, ପେଟେଇଲା ପରେ ହାମ୍ବୁଡିବ, ତାପରେ ବସିବ, ତାପରେ ଠିଆ ହବ, କାନ୍ଥ ଧରିକି ଠିଆ ହବ ବା କିଛି ଗୋଟେ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ କୁ ଧରିକି ଠିଆ ହବ, ତାପରେ ସେ ଖାଲି ଠିଆ ହବ, ତାପରେ ସେ ଚାଲିବ, ତାପରେ ଦୌଡିବ। କେତେଟା ଷ୍ଟେପ ହେଲା? ତ ତମେ ତାର ସାଇକୋଲୋଜି କୁ ଜାଣିଲ ନା, ତା ମାଇଣ୍ଡ ରେ ସେ ଏବେ କଣ କରିବ, ତାପରେ କି ତମେ ଆକ୍ଟିଭିଟି କୁ ଦେଖୁଛ। ଆମେ କହିବା କି ଆକ୍ଟିଭିଟି କୁ ଦେଖିଲା ପରେ ବି ମାଇଣ୍ଡରେ ତମର କିଛି ଜିନିଷ ଆସୁଛି, ସବୁ ଜିନିଷ ଆମେ ଜାଣିବା ବୋଲି ମାନେ ନଥାଏ। ତ ଦିଟା ଯାକ ଇଣ୍ଟର ରିଲେଟେଡ ହେଲା। ବୁଝିଲ? ଓକେ, କିଏ ଗୋଟେ ଅନମ୍ୟୁଟ କରିଦେଇଛି, ମ୍ୟୁଟ କର, ମ୍ୟୁଟ କର ଦେଖି। ତାପରେ କଣ ଆସିଲା ରେ? ବେସିକ ପ୍ରିନ୍ସିପଲ ନା କଣ ଟା ମୁଁ କହୁଥିଲି, କୋଉଠି ଥିଲା ଅଟକିଥିଲା ଆମେ? ହଁ ମ୍ୟାମ୍, ବେସିକ ପ୍ରିନ୍ସିପଲ କୁହାହବ। ହଁ ଏଥିରେ, ହଁ।
The teacher's main role is facilitator and a monitor rather than leading the class. क्लास को मु लीड करी मु कहबी ए पाटी चुप केही किछि कहबनी मो अनुसार तमने पाठ लिखिबो पढिबो जहा करिवो पिन ड्रॉप साइलेंट एई क्लास टा सबुठो बोरिंग लागिवो हां कि नै तो सेथे लागि मु तुमनको कहे तुम ऑटोमेटिक म्यूट करि दियो मु इंटरैक्ट करिवि जदी करिवनी बाध्य मते इंस्ट्रक्शन आसीची अनम्यूट करबा माने तमे पूरा परमानेंट म्यूट कर दबो किंतु मु करेनी इंस्ट्रक्शन आसिला परे भी मु करेनी मोर रूल्स बाहर को मु जाए किंतु फिर भी करेनी कमे मते सेमिदिया क्लास पसंद ही नुओ बुझी पारछ कथाटा गाइडलाइन प्रोवाइड करिवो न देकी ताको बर्डन दबो प्रेशराइज दबो लेसन्स आर यूजुअली टॉपिक और थेम बेस्ड जो लेसन टा पढ़ा जीवो मैं भी तुमको ज्योग्राफी पढ़ेबी एग्रीकल्चर अच्छी मु तुमको सेठी बसी की बाबर रो कहानी कहबी तुमर 2+2 केते हबो रचना गाई रचना लिखिला ओटे ए सब कोन माने बुझी पारछ ना नै कथाटा बिकॉज चाइल्ड को हमें जहाँ इंस्ट्रक्शन देइछे ता माइंडसेट से ही थाए पर एबे बुझिलो जे पेडागोजी और जो साइकोलॉजी कथा कहउथिले सुन ए ऑलरेडी इंस्ट्रक्शन ता आसीची कि से एमिति करिवो माने कोन ता एक्टिविटी तमे देखिलो से जिनरा कला रिपीटेड जते बळे से कला तम साइकोलॉजी फिट हे गला कि पिलाटा तो एमिति करिवो मु जानि जे से सेमिति करिवो एबे बुझि पारलो एक्टिविटी फास्ट देखो तापर जे कि पेडागोजी सिखो तापर साइकोलॉजी को कनेक्ट करो हाँ केतरा साइकोल माने एटा मिक्स अप कोटा फास्ट आसे बोले हमें कहि परिबानी एक्टिविटी को जदि बारंबार देखिबो ताहले जे कि तम साइकोलॉजी भीतर फिट हे जिवो तम माइंड रो फिट हे जिवो कि पिलाटा आ पर ए स्टेपटा करिवो तमे जानि दबो प्रेडिक्ट कर दबो सेटा ही चाइल्ड पेडागोजी बुझि पाछ ना नै चाइल्ड को बुझिबा चाइल्ड रो एक्टिविटी को बुझिबा आ सेटा होउछ ना नै तमे एक्सपेरिमेंट भी करिवो एंत खाली देखि दबनी को बहिरे लेखा जाइनी कि पिलाटा 12 मासर ही हांबुड़ीबो लेखाई छी 12 मासर हांबुड़ीबो बोली से हांबुड़ी न तो 6 मासर हांबुड़े ए सॉरी ये जो कोन कहूची हांबुड़िया कथा को चालीवा कथा को जगह लेखाई छी कि वर्षे हेले ही से चालीबो पाखा पाखी एवरेज लेखाई थिबो तम लेखाई थिबो 10 मासरु नै कि ना 12 मास भीतर एंत लेखाई थिबो बुझि पाछ ना नै कथाडा एमती पर्टिकुलर हमें नाही कि एति कि दिन हेले ही से जिंसडा करिवो तापर आसिला तमरो कोन थिला जो एक्टिविटीज हाँ एक्टिविटी सेट बाय द टीचर हैव रिलेवेंस एंड पर्पस टू रियल लाइफ सिचुएशन सबु बेले हमें एमिति का एग्जांपल दबा पिला को जेमति तार रियल लाइफ सहित कनेक्शन से करि परिबो रियल लाइफ सिचुएशन सहित रिलेट करि परिबो एम्फसाइज ऑन एंगेजिंग लर्नर्स इन मोर यूजफुल एंड ऑथेंटिक लैंग्वेज हमें बेसी एम्फसाइज देबा कोन लर्नर को कोथरे एंगेज होबो ऑथेंटिक लैंग्वेज ता माने कोन को लैंग्वेज ऑथेंटिक लैंग्वेज ऑथेंटिक लैंग्वेज माने जो लैंग्वेज टा हमें पढुचे हमें चेष्टा करबा सेइथरे टिके बेसी कम्युनिकेट करिया पे वन टाइप ऑफ डायरेक्ट लैंग्वेज कथा पूरा नुह हमें किन चेष्टा करबा मदर टंग को यूज करले प्रॉब्लम टा कोन हुए ना तमरो हैबिट टा ही सेया ही जिवो सबुतर तुमको मदर टंग ही दरकार पड़िवो आ सबु बेले हायर तमे हायर क्लास को जिवो हायर नॉलेज माने आनिवो त असुविधा ही जाए हैला एटा ही होछु कथा मेरिट्स लर्नर सेंटर्ड निहा जाबरे लर्नर सेंटर्ड ही होता फोकस ऑन मीनिंग रे फोकस करा जाए एटा टेक्स्ट बेस तुमको किछ ना किछ होमवर्क दिया जाउ थाए इंटरेक्शन बिटवीन स्टूडेंट्स एंड टीचर स्टूडेंट और टीचर भीतर कोन होबो इंटरेक्शन करा जाए खाली एमते साइलेंटली जिंसटा रहिबो नाही सेति पय तो कम्युनिकेट करा जाए कम्युनिकेट न कले केमते होबो जदि टीचर सेंटर थांदा ताले टीचर एटा वन वे हेई थांता एटा कम्युनिकेशन ही न थांता लर्नर सेंटर बोली कम्युनिकेशन होची इंटरेक्शन होची मीनिंग ऊपर फोकस दिया जाउची तुमको होमवर्क दिया जाउची डीमेरिट्स कोन सीएलएन कम्युनिकेटिव लैंग्वेज एन रो कोन रे ना सीएलएम हबो एटा सीएलटी भूल लिखछ सीएलटी हां कम्युनिकेटिव लैंग्वेज टीचिंग तो कोन हला काई आज अनम्यूट करू रे हां तो सीएलटी डज नॉट फोकस ऑन एरर कनेक्शन तो सेठी एटा फोकस करे नहीं कि एरर कोठी रहिला तमे तो कहि दउचे कम्युनिकेशन हे जाउची बुझी तो दउचे बस सरला कि ता भीतर भी त हमें कोठ ना कोठी भूल कहि दउचे रॉन्ग प्रोनाउंस करि दउचे कि ता मीनिंग ता भूल कहि दउचे ता ऊपर तो फोकस दिया जाय नहीं एटा त डिमेरिट्स आ ग्रामर रूल्स को
एठी कोन नो ग्रामर रूल्स आर प्रेजेंट माने एते डीपली तुम ग्रामर रूल्स दिया जीवो एतो हमें कहिले कथा कथा रे देखिबा हमें बहुत किछ जिंस भूलभाल कहि दउचे तळे पास्ट प्रेजेंट फ्यूचर सब मिक्स अप हे जाउची हाँ एमिति हेई थांता तू बुझी पाउन कि तुम वर्ड्स ऊपर को हमें कोन कहूचे वर्ड्स रे जा ना फीलिंग्स रे जा बुझी पाछ ना नहीं तो सेटा ही तो भूल हे जाए एतिक समझ जानि परला माइक्रो स्किल्स इन ईएलटी देखो माइक्रो टीचिंग ता कोन बहुत इंपोर्टेंट देखो माइक्रो टीचिंग पिला माने छोटो टॉपिक माइक्रो टीचिंग रो कोन आसिला तमर एठी तो मो आ गोटे जिनसटा भी देखो जे था गोटे अछि मो पाखरे किए अनम्यूट टा किए करिछ मो टिके आगो देखे किए से अनम्यूट अनम्यूट कोन पई तमे रियलमी आ विवो कल्चर रे तमे दुई जण काहे की करिछ को खुशी रे कोन पई करिछ अनम्यूट ଆଉ मो तुमको देखौची हां गोटे मिनिट वेट करो समस्त को देखा गला स्क्रीन टा स्क्रीन देखा गला Yes, ma'am. ଆଜ୍ଞା ମ୍ୟାମ୍। हां टिके रफली मु खाली स्क्रीनशॉट नै जाइथिली मु खाली जस्ट देखौची हां तमे लिखि दबो नीचे अछि सेथेरे टिके भलो से लेकिन डिटेल्स नाही नो बुक रे डिटेल्स नाही ना सेटा होचे प्रॉब्लम हो छाड़ो देखो एटी देखो तमरो अछि फास्ट होची प्लान तापर देखो टीच फीडबैक रीप्लान रीटीच रीफीडबैक पिला माने माइक्रो टीचिंग काहा को कहे जे फास्ट मु बतौची माइक्रो माने होची स्मॉल छोटो 5 रु 10 जण थिबे तमरो पुपिल टीचर आमे जोटा कहूचे जेम देखो तमे जो फोर्थ सेमिस्टर रे तोळको तमे दबो थर्ड फोर्थ बेळको तुमको टीचिंग देबाकू हबो जायकी पिलांको सेठी पढेबो मु भी पढेइची हैला तो कोन हुए ना किछिटा पिला थांती 4-5 जण पिला थिबे आ तुमरो पुपिल टीचर माने तुमरो जो मोर बीएड रो सांग माने सेमानको कोन कहै जे पुपिल टीचर बोली कहै जे बा स्टूडेंट टीचर बोली कहै जे तो से माने 2-3 जण थिबे आ एक्सटर्नल इंटरनल बसे थांती तो हार्डली क्लासरूम रे 10 जण थिबे मैक्स टू मैक्स 5 रु मिनिमम 5 रु 10 जण भेरी करिवे गोटे छोटिया लेसन को मु गोटे एग्जांपल दोची हमर सेमती 40 मिनिट्स मु पढैतिली माने 40 मिनिट्स क्लास थाए मु 20-25 मिनिट खने पढैची हैना किंतु मु कहूची कि तुमको माइक्रो टीचिंग ता केमिति हुए तो माइक्रो टीचिंग ता कोन ना क्लासरूम रे कहिली 5 रु 7 जण 10 जण भितरे थिबे को माने थिबे भी कहिली ता भितर मु आसे के पढौची हेबे गोटे छोटिया लेसन टे मु प्रिपेयर करथिबी जोडा कि केते मिनिट भितर सरीबो तुमे माने मते लास्ट को कहिबो जते बडे मु तुमको कैलकुलेट करके सब टाइम गुडा कहिबी हैला गोटे छोटिया लेसन टा छोटिया टाइम रे अल्प ड्यूरेशन रे सरीबो आ अल्प जण मेंबर थिबे अल्प जण स्टूडेंट थिबे ताको कहे जे माइक्रो टीचिंग ते बड़ लेसन टा नेबी ताले सरीबोनी ऑब्वियसली ठीक है ना तुमको स्टूडेंट रो मेंबर टा कहि देले केते नंबर हबो
କିନ୍ତୁ କେତେ ମିନିଟ ର କଥା ତୁମେ ମାନେ କହିବ, ଯୋଉମାନେ ବି ଜାଣିଛ ସାଇଲେଣ୍ଟ ରହିବ, ପରେ କହିବ ହେଲା। ତ ତାର 6ଟା ଷ୍ଟେପ ଅଛି। ପ୍ଲାନ୍, ପ୍ଲାନ୍, ଟିଚ୍, ଫିଡବ୍ୟାକ୍, ରିପ୍ଲାନ୍, ରିଟିଚ୍, ରିଫିଡବ୍ୟାକ୍। ଫାଷ୍ଟ ହଉଛି ମୁଁ କଣ କରିଛି ନା ପ୍ଲାନ୍ କରିକି ଆସିଛି, ଲେସନ ପ୍ଲାନ୍ ବନେଇଛି, ଡାଇଗ୍ରାମ ବନେଇଛି, ଯାହା ଯାହା ଏଲିମେଣ୍ଟସ ଦରକାର, ଟିଏଲଏମ୍ ଦରକାର ମୁଁ ଧରିକି ଆସିଛି କ୍ଲାସକୁ। ପ୍ଲାନ୍ କରିକି ପୁରାପୁରି ପ୍ରି ପ୍ଲାନ୍ କରିଛି, କେମିତି କଣ ପଢେଇବି, କୋଉ ମେଥଡ ୟୁଜ କରିବି, କଣ ଦେଖେଇବି, କଣ ନାହିଁ, କୋଉ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବି, କାପରେ କୋଉ କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରିବି, କଣ କେତେବେଳେ ଟିଏଲଏମ୍ ଦେଖେଇବି, କୋଉ ପ୍ରକାର ଟିଏଲଏମ୍ ଦେଖେଇବି, କୋଉ ସବଜେକ୍ଟ ପଢେଇବି, ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ମୁଁ ପ୍ରିପେୟାର କରିକି ଆସିଛି। ସେଇ ଅନୁସାରେ ମୁଁ ଟିଚିଂ ଦେଲି ବା ଟିଚ୍ ଯୋଉଟା ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କଲି। ତାପରେ ଫିଡବ୍ୟାକ୍ ପଚାରିଲି, ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲ? ତୁମକୁ ବି ପଚାରୁଛି, ତୁମେ କହିବ ୟେସ୍ ମ୍ୟାମ୍, ଓକେ, କମ୍ପ୍ଲିଟ ହେଇଗଲା। ଯଦି नो ମ୍ୟାମ୍ କହିବ, ମ୍ୟାମ୍ ଆପଣ ଯୋଉ ମେଥଡରେ ପଢେଇଲେ ଆମେ ବୁଝିପାରିଲୁନି, ଆପଣ ଯୋଉ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେଲେ ଆମେ ବୁଝିପାରିଲୁନି, ଏଇ ୱାର୍ଡ ତମେ ଯେତେବେଳେ ମତେ କହିଦବ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟଟା, ମୁଁ କଣ କରିବି ଏତେବେଳେ? ବା ତୁମକୁ ବାରମ୍ବାର ବୁଝିଲା ପରେ ତୁମେ ଯଦି ବୁଝିପାରୁନ, ମୁଁ ସେଇଠୁ ଜାଣିଦେବି କି ନାଇଁ ମେଥଡ ମତେ ଚେଞ୍ଜ କରିବାକୁ ପଡିବ। ଆଉ ଗୋଟେ କିଛି ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦବା। ହଉ ଏଇ ଏକ୍ସାମ୍ପଲ ବୁଝିପାରିଲନି, ହଉ ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦଉଛି। ଏଇଟା ଏଇ ଜିନିଷ ପାଇଁ ମତେ ଭାବିବାକୁ ତ ଟାଇମ ଦରକାର ନା ମନକୁ ମନ ହେଇଯିବ। ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ଲାନ୍ କରିକି ଆସିଛି, ତୁମେ କହିବ ମ୍ୟାମ୍ ମତେ ଏଇଟା ପଢାନ୍ତୁ, ତ ମୁଁ ଟିକେ ମାଇଣ୍ଡରେ ଭାବୁଛି, ତାପରେ କି ଆନ୍ସରଟା ଦଉଛି। ରିପ୍ଲାନ୍, ସେଇଠି ହିଁ ଠିଆ ହେଇକି ଟିଚର ପୁଣି ରିପ୍ଲାନ୍ କରିବେ, କେମିତି ଅଲଗା ମେଥଡରେ ପଢେଇବେ, କଣ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବେ, କଣ ନାହିଁ। ତାପରେ ପୁଣି ରି ଟିଚିଂ ଆସିଗଲା, ଆଉ ଥରେ ପଢେଇବେ, ପୁଣି ସଡନ ପ୍ଲାନ୍ କଲେ, ନୂଆ ପ୍ଲାନ୍ କଲେ, ଆଉ ଥରେ ତାପରେ ପୁଣି ପଢେଇଲେ, ତାପରେ ପୁଣି ଆଉ ଥରେ ରି ଫିଡବ୍ୟାକ୍, ପିଲାମାନେ ଏବେ ବୁଝିପାରିଲ? ୟେସ୍ ବୁଝିପାରିଲୁ। नो ବୁଝିପାରିଲୁ ନାହିଁ, ଆଉ ଥରେ ରିପ୍ଲାନ୍ ହବ, ଆଉ ଥରେ ରିଟିଚିଂ ହବ, ଆଉ ଥରେ ରିଫିଡବ୍ୟାକ୍। ତାପରେ ବୁଝିପାରିଲ? नो ବୁଝିପାରିଲୁନି, ଆଉ ଥରେ ରିପ୍ଲାନ୍, ଆଉ ଥରେ ରିଟିଚ୍, ରିଫିଡବ୍ୟାକ୍। ଇଟ୍ ଇଜ ଏ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ପ୍ରୋସେସ until ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଇଲ୍ଡର ଡାଉଟ୍ କ୍ଲିୟର ନ ହେଇଛି। ବୁଝିପାରିଲ କଥାଟା? ଯଦି ହେଇଗଲା ଷ୍ଟପ୍ ହେଇଯିବ। କେତେଟା ଷ୍ଟେପରେ? ପ୍ଲାନ୍, ଟିଚ୍, ଫିଡବ୍ୟାକ୍, ଷ୍ଟପ୍। ଯଦି ନ ହେଲା ଚାଲିଲା, ପୁଣି ଆଉ 3ଟା ଆଡ୍ ହେଲା। ଟୋଟାଲ 6 steps are there। ଏବେ ପାଇଁ ଏତିକି ମନେ ରଖିବ, ଆଉ ତମ ଡିଟେଲ୍ସ ଦରକାର ନାହିଁ। ଟାଇମିଂଟା ଦେଖ, ପ୍ଲାନିଂରେ 6 ମିନିଟ୍ ଦରକାର। ଆଗରୁ ମୁଁ ପ୍ଲାନ୍ କରିକି ଆସିଥିବି ଯୋଉଟା 6 ମିନିଟ୍। ଟିଚିଂରେ କେତେ ମିନିଟ୍ ମତେ କହିବ, ଫିଡବ୍ୟାକ୍ରେ 6 ମିନିଟ୍, ରିପ୍ଲାନ୍ରେ 12 ମିନିଟ୍, ପୁଣି ରିଟିଚିଂରେ 6 ମିନିଟ୍, ରିଫିଡବ୍ୟାକ୍ରେ 6 ମିନିଟ୍। ଟୋଟାଲ କେତେ ମିନିଟ୍ ହେଲା? ଏଥିରେ 6 ମିନିଟ୍ ଯିବ, ଟିଚିଂଟା 6 ମିନିଟ୍, ଟିଚିଂଟା ହଉଛି 6 ମିନିଟ୍ର, ସରି ଟିଚିଂଟା 12 ମିନିଟ୍ର ବୋଧେ, ମୁଁ କନଫ୍ୟୁଜ ଅଛି। ନା 6 ମିନିଟ୍, ସରି 6 ମିନିଟ୍। ଏବେ ମତେ କହିଲ କେତେ ମିନିଟ୍ ହେଲା? ପ୍ଲାନିଂ 6 ମିନିଟ୍ ହେଲା, ଟିଚିଂ 6 ମିନିଟ୍ ହେଲା, ଫିଡବ୍ୟାକ୍ 6 ମିନିଟ୍, ରିପ୍ଲାନିଂ 12 ମିନିଟ୍, ତାପରେ ପୁଣି ଏଟା 6। ରିପ୍ଲାନ୍ଟା ମୁଁ କହିଛି ନା କହିନି? କଣ କହିଛି, ୱେଟ୍ କର। ପ୍ଲାନିଂ, ଟିଚିଂ, ହେଲେ ଫିଡବ୍ୟାକ୍, 42 ମିନିଟ୍ ଅଛି। ହଁ କହୁଛି। ପ୍ଲାନିଂ, ଟିଚିଂ, ଫିଡବ୍ୟାକ୍, ତାପରେ ହେଲା ରିପ୍ଲାନ୍, ରିଟିଚିଂ, ରିଫିଡବ୍ୟାକ୍। କହିଦେଲି କେତେ କେତେ ସମୟ, କେବଳ ରିପ୍ଲାନିଂ ତମର 12 ମିନିଟ୍। ଟୋଟାଲ କେତେ ମିନିଟ୍ ହେଲା? 42, 46, 45 କେତେ ହଉଛି? ମ୍ୟାମ୍ ଟିଚିଂଟା ଯଦି 6 ମିନିଟ୍ ରହିବ ତାହେଲେ 42। 42। ଆଭରେଜ ମାନେ ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ହବ 42, ବଟ୍ ହଁ 45 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ଯାଏ। ଏମିତି ନାଇଁ କି ଯେ ମାନେ ଆମେ କଣ୍ଟା କଣ୍ଟି 1-2 ମିନିଟ୍ ଏପଟ ସେପଟ ହୁଏ କି ନାଇଁ, ହେଲା। କିନ୍ତୁ ସବୁ ଜାଗା ତମେ ଏଇଟା ଲେଖିବ, 42 ଟା ମିନିମମ୍। ଏବେ ଜାଣିପାରିଲ? ତ ତାହେଲେ ଆମେ ଯୋଉ ରେଗୁଲାର କ୍ଲାସ କରୁଛେ, ସେଇଟା କଣ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ କି? ନା ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ନୁହଁ? नो, ନାଇଁ ଏଇଟା ତ ନୁହଁ, ଏଇଟା ତ ମୁଁ 1 hour ପଢଉଛି, ଏଇଟା ନୁହଁ, ମତେ ଜଣା ଅଛି। ସ୍କୁଲରେ ଯୋଉ ଆମେ 40 ମିନିଟ୍ର ଟିଚିଂ ଦଉଛେ, ସେଇଟା କଣ ତାହେଲେ? ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ? ହଉ ଭାବିବ। ଦେଖ 40 ରୁ 45 ମିନିଟ୍ସ, ଆଉ କେତେ ଜଣ ଥାନ୍ତି? 5 ରୁ 10 ଜଣ ଥାନ୍ତି। ଏଠି ଦେଖ ଲେଖା ହେଇଛି, ପୁରାଟା ଲେଖିନି। ଟିଚିଂ, ଫିଡବ୍ୟାକ୍, ତମର ରିଟିଚିଂ, ରିଫିଡବ୍ୟାକ୍। ବୁକରେ ଏତିକି ହିଁ ଥିଲା, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସେଟା ଲେଖିଥିଲି ବୋଧେ ସେତେବେଳେ, ହେଲା। ତ ଦେଖ ତମେ ଲେଖିବ ପ୍ଲାନ୍, ତାପରେ ଟିଚ୍। ମୁଁ ଯୋଉଟା ଦେଖେଇଲି ତୁମକୁ ସେଇଟା ହିଁ ଲେଖିଦବ ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ, ହେଲା। ଲେଖିଦିଅ, ମୁଁ କହୁଛି। ପ୍ଲାନ୍, ତାପରେ ଆସିଲା ଟିଚ୍, ଫିଡବ୍ୟାକ୍, ରିପ୍ଲାନ୍, ରିଟିଚ୍, ରିଫିଡବ୍ୟାକ୍। ସରିଲା ଆଉ କଣ? ଖାଲି ଫିଡବ୍ୟାକ୍ ଲେଖିବନି, ଲାଷ୍ଟରେ ରିଫିଡବ୍ୟାକ୍ ଲେଖିବ। ଫାଷ୍ଟ ଥର ଯୋଉ ଲେଖୁଛ ଫିଡବ୍ୟାକ୍ ଲେଖିବ, ଲାଷ୍ଟରେ ପୁଣି ଯୋଉ ସେକେଣ୍ଡ ଟାଇମ୍ ଆଉଥରେ କରୁଛ ଏଟା ରିଫିଡବ୍ୟାକ୍ ଲେଖିବ, ହେଲା।
रीफीडबैक लिखा जाए एटा स्टेप्स इन एटा लिखिनी मु एठी हां तो स्टेप्स इन देखो एटा तुम प्लानिंग प्रैक्टिसिंग फीडबैक रीप्लान तो चले एटा भी तुम लिखिले भूल हबनी मु जोटा बतैली सेटा पूरा हाई लेवल रो बतैछि माने सब बेले सेटा ही यूजेबल सेटा कोथरे भी लिखिले भूल हबनी हेलो को मैम ये जो प्रैक्टिसिंग लेवल अछि एथिरे कोन करा जाए प्रैक्टिसिंग प्लानिंग पर प्रैक्टिसिंग माने होछि तमरो जो इंप्लीमेंट करबा मु जोटा प्रैक्टिस करि के आछे ताको इंप्लीमेंट करबा प्लानिंग जोटा मु करिछि प्लानिंग स्टेज रे ताको मु इंप्लीमेंट करबा होछि प्रैक्टिसिंग मैम जोटा टीच कहउचंदी हां टीच कहउछि ओटा प्राग्मा जोटा कि तमरो इंप्लीमेंट माने होछि प्रयोग करबा बुझि पाछो ना नै जोटा मु प्लान करके आसीछि केमिति पढेबे जंती तमरो आजिरो क्लास नेबा आगरो मु डॉक्टर वेस्ट मेथड टा जानि नथिली टिके भूली गईथिली कंफ्यूजन थिला मोर तो मु सेटा पढी की पिले मन को केमिति बुझेइबी टिके भाबी के आछि प्लानिंग टा होछि भाबी के आसीबा पढेइली जेमिति भाबिथिली सेमिति पढेइली मु एटा प्रैक्टिसिंग करली इठी हला तापरे फीडबैक तापरे मैम सेटा रीप्लान प्रैक्टिसिंग ला कि इंप्लीमेंटिंग हेले हबो बोलो हबो बोलो चलिबो हां भलो हुआंता मना नहीं तमे इंप्लीमेंट लिखि दबो नहले सेति पई मु तुमको स्क्रीनशॉट रे देखैली कि सेटा ही मैम लेखिबो पूर्वटा सब पूरा बेले ठीक थिला जो हां सेटा तमे लिखि दबो हला मु कहूची बा सेटा लिखि दबो जोडा कि तमरा आसिला कहूची सेटा लिखि दियो जोडा कि प्लान टीच तापरे कहूची तमरो आसिला फीडबैक रीप्लान रीटीच रीफीडबैक हला पूर्वटा भलो थिला बोली काई मु स्क्रीनशॉट नै थिली पहिरे तो जो यात्रा तमर लेखा होचे कोन करिया बही जिनस मु केबे मु से बीएड लेवल रे भी मोर ग्रेजुएशन रो बही धरि की जाईथिली बीएड रे लेखिया पई हला कोन करबी आ सेठु मु पढिथिली मोर ग्रेजुएशन लेवल रो बुक टा बहुत भलो थिला औरी छाड़ किंतु सेटा इये रे थिला माने तमर प्लस 2 रो बुक टा सेटा थिला एटा ओडिया रे मु लाइब्रेरी रो बुक टा आनिथिली सेतरा और भलो थिला साइट रे ब्रैकेट रे इंग्लिश भी लिखा हितला हो तापर असला माइक्रो टीचिंग स्किल तो स्किल ऑफ इंट्रोड्यूसिंग तापर असला क्वेश्चनिंग एक्सप्लेनेशन यूजिंग द चॉकबोर्ड रीडिंग रेनफोर्समेंट कौन कौन स्किल आमे कवर करूचे आमे इंट्रोड्यूस करूचे पिला माने आज आमे ए चैप्टर टा पढिबा डायरेक्ट मु कहिबिनी कोन करबी मु एग्जांपल देबी गोटे स्टोरी कहबी तुम माने जानिचो आ विषय रे ते कौन हुए आ तो आमे कोन करूचे हो एमते एमते कथा ताले आमे आउटिक अधिका जानिबा आज आमे गोटे एमती लेसन पढिबा जोतरे ए सब जिंस अछि आउरी तुमे अधिका जानि पारिबो एमिति करी कि मैं एंट्री करिवि कोडी की टॉपिक को डायरेक्ट कहि देबी मिसाइल मैन ऑफ इंडिया पढ दबा कोन हबो बुझि परछो ना नहीं तापर आसला स्किल ऑफ क्वेश्चनिंग से विषय मु ताको जोडा इंट्रोडक्शन देली से विषय क्वेश्चन पचारिबी एक्सप्लेन करिवि एटा हितला एमती हितला सेमती हितला एक्सप्लेन एलाबोरेट जोटा कहा जाए एनालिसिस जोटा कहा जाए एनालिसिस करबा यूजिंग द चॉकबोर्ड यूज करके किछटा लिखेइबी बतेइबी तांको बुझेइबी रीडिंग करेइबी जो चैप्टर टा अछि जो स्टोरी टा कि पोएम टा जहा भी ताको रीडिंग करेइली तापर एनफोर्समेंट डायरेक्ट आसिला कोन रिएक्शन टा पिला माने जो एग्जांपल टा मु दउथिली एबे तुमे रिलेट करि परलो ना करि परलोनी ना मु किछ भूलभाल कहि दी जदी भूलभाल कहि दी पिला माने रिलेट करि परिबेनी एंते पूरा भूत वाला वाला अनउथिबे हला जदी कहि दी ताबे कि जानि परबे यस मैम आपन जोटा कहिथिले सेटा ही रिलेट अछि रेनफोर्समेंट माने कि तमरो जो आसुची रेनफोर्समेंट होची तमरो रिएक्शन हला रेनफोर्समेंट स्किनर कहिथिले पेडागोजी कथा कहबिनी छाड़ हो पढ़िबा आगो को नहीं स्किनर एथिरे नहीं सेकंड सेमिस्टर अछि लर्निंग एंड टीचिंग रे ना लर्निंग असेसमेंट लर्निंग एंड टीचिंग रे अछि स्किनर विषय रे पढ़िबो व्हाइट माउस ऊपर एक्सपेरिमेंट करथिले होछि तमरो पॉजिटिव नेगेटिव रेनफोर्समेंट कथा से कहिथिले हला बुझि पाला समस्ते भाबुथि बन मते पूरा बाडे पकेबो जे मैम आपण कोन कोन सब कहि दउचंती हमर बाउंस हे जाउची पेडागोजी कथा आपण कहि दउचंती सेटा रिलेट थिला पे मु कहिली ओके एतिकी तमरो सरला यूनिट 2 नेक्स्ट क्लास रे हमें स्टार्ट करिवा तमरो एटार केते दूर जाइथिला हमर मने नाही देखिबा नेक्स्ट क्लास आउ जोटा कि तमरो सोशल साइंस रो 3 चलथिला ना 3 यूनिट 3 चलथिला सोशल साइंस रो मंडे रो कंटिन्यू करिवा ओके थैंक यू एवरीवन गुड नाइट थैंक यू मैम थैंक यू Thank मैम you, Good sir. night, Good ma'am. night. थैंक यू मैम गुड नाइट थैंक मैम यू मैम गुड नाइट Thank you, ma'am.
Good night, ma'am. गुड नाइट समस्तଙ୍କୁ थैंक यू गुड नाइट Good मैम। night. नमस्कार मैम. नमस्कार जाओ।